आणि आज आपणे तांडेम दुःखेरो कारण हमार मासी सासून 12वो दन स्वर्गवासी वेगे जेन वेगे आणि सवार 13वो दन तेरवीर निमतेती कार्यक्रम बलायेम आवगो। आणि भारेर देशेती आपणे देशेर माई प्रबोधन करे सारू सावित्रीबाई आणि गणेश महाराज ये आयेच, हम सांभळे सारू आयेचा, पण हमेन एक 20 मिनिटेरो टाइम दिने आणि मन जो कळिय वो भजन आपणे मुंडागमा सादर करियूं। कारण का महाराज लोक तो खूपच छ, विषय अलग अलग छ, पण एक अभंगे पर आपणो कार्यक्रम चालच, पण हमार गोरमाटीरो हानू छेई। कारण वेगळे वेगळे विषय पर धासताचा आपण, करताणी हमार माई फुटाफुट पडरी छ। 14-15 करोड गोरमाटी आपण एक छेई, वती हमार मन दुःख छ, पण आता विषय वेगळो छ बा। करताणी आपणे वो भजनेर कार्यक्रमेन काई बोलणू, काई न बोलणू, हाऊ हमनेन काई सुचेनी। तरी मन जो कळच वो आपणे मुंडाक विषय सादर करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। आप सगुणा देवी की जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बापू ईश्वर सिंह महाराज की जय। मजा। हो, हो, हो। प्यारे भाइयो, हमार श्री महाराज आबाल सुंदर प्रकारेती कार्यक्रम किदो। बा, बा, बा। आणि उंदुर माई हानू विषय काई कळो की भा, नामेशिवाय मनक्यान तरण उपाय छे। छे रे छे। बरोबर? बा। आणि प्रेमेती हा संसार चालच। ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। भले बा। प्रेम तो सेज करच, पण काई संत केगे, प्रेम नगर मत जाना मुसाफिर, प्रेम नगर मत जाना रे। बा, बा, बा। प्रेम नगर की नदिया गहरी। हा। कोनी काई? बा। तो संसार ही ज्ञानेती चालच, प्रेम तो सेरच कंच। बरे बा। कोनी काई? पण प्रेम मात्र काई उंडो छ। हा। भारीच उंडो छ, वन समळताणी जेरे कन ज्ञान छ। बा, बा, बा। हमार मासी, हमार मासा, ये आवड्या ज्ञानेती आंग चले गे। आणि उंदूर अब छच्या पर पोती पोत सुद्धा आंग परिवर्तनेर माई चले गे। कोनी काई? ये परिवर्तनेम कु आपणे जायेर छ बा, ये आपणे छंद लगाडेर छ। बा, बा। कोनी काई? पण राम नामेती मनक्या तर जात बा, नामेशिवाय काई परण उपाय छे। बा, बा, बा। करण केर छ। हा। राम नाम तो सब कोई कहे, ठग ठाकुर और चोर। बा, बा। जिस नाम से ध्रुव प्रहलाद तरे, वो नाम कुछ और। बरे। कोनी काई? हा। अरे राम राम तो सेज कर, ठग ठाकुर चोर कोई कोई काई छे जको सेज राम नाम लच, पण ध्रुव प्रहलाद जो नाम लिदे, बा। ही नाम कुछ और। बा, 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 बा। वो नामेती आपणे तरण जायेर छ भिया। जरूर। करण केर छ हमनेन। काई? काई केर छ? हा। कुणसे नामेन लेला रा, देखताणी नामेन वळखा रा। ए वा, वा, वा। ए कुणसे नामेन लेला रा, देखताणी नामेन वळखा रा। ए कुणसे नामेन लेला रे, देखताणी नामेन वळखा रा। कुणसे नामेन लेला रे, देखताणी नामेन वळखा रा। हो, हर प्राणी हर मनक्या नाम लेरो छ। बा। 21,600 जप न लेता लेरेचा। बा, बा, बा। कोनी काई? हा। पण ध्रुव प्रहलाद तरगे जको नाम कुणसो लिया भिया। बरे बा। वोती कु तरण जायेर छ। हा। अरे ध्रुव प्रहलाद नाम लिदे खरो। वा, वा, वा। वो नामेती मानव तरताणी जारो। बोल भाई बोल। ए वो नामेन देखला रे। देखताणी नामेन वळखा रा। ए नामेन लेला रे। देखताणी नामेन वळखा रा। प्यारे भाइयो, नाम तो सेज लेरे छा, पशु, पक्षी, प्राणी, हर प्राणी नाम लेरे छा, पण ध्रुव प्रहलाद जो नाम लिदे, वो नाम कुछ और। बाबा। ये नामेती आपणेन गरज छ। करण सेवालाल केगो, जाणजो, छाणजो, न पचच माणजो भाई। केनी भजो मत, केनी पूजो मत, कोई केती कमी छेई। बा, बा, बा। हम सेवालालेन मानाचा, पण सेवालाल काई केगो जेन हम कोई मानानी। बरेबर। ये तर हमारो मन दुखच। हाव। कुणसे नामेन लेला रे? जगदाळे नामेन वळका रे। कुणसे नामेन लेला रे? जगदाळे नामेन वळका रे। ए मुंडेती राम नाम कोनी लेरो। बोल भाई बोल। होट कंठ जीभ कोनी हलायेरो। वा, वा, वा। अन कुणसे वाट्याती नाम लिया रे? जगदाळे नामेन वळका रे। नामेन लेला रे। जगदाळे नामेन वळका रे। करतानी प्यारे भाईयो। हा। तो प्यारे भाईयो, भजनेप खुश वेतानी विनोद राठोड, हमार मासी सासुर जमाई, उंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट दच, तरी हम उंदूर आभारी छा। करण केर छा। वा, वा। होठ कंठ हले नहीं, जिव्हा न समरे नाम। वा, वा, वा। राम हमारा जप करे, हम बैठे आराम। बरे वा। कोनी काई? हा। तो ये नाम ले सारू काई प्रयत्न करणू लागे। बरे वे। कुणसे नामेन लेला रे? जगदाळे नामेन वळका रे। कुणसे नामेन लेला रे? जगदाळे नामेन वळका रे। चार वाणीती चार अवस्थाती। वा, वा, वा। ए घडेनी भिया चार देहेती। बोल भाई बोल। केती पाचा घडियारा। नामेन लेला रे। नामेन लेला रे। जगदाळे नामेन वळका रे। हो, हो, पाच वाणी, पाच देह। वा, वा, वा। पाच अवस्था। शाबास। कोनी काई? हा। ये कुणसे येती आपणे व्यवस्थाती घड जाय भा नाम। बरे भ्या। येर अतरा विचार करू लागच जना। हा। वो मनक्या तरन जावच। जाव, जाव। कोनी काई? आपणे 1700 भाटा पुरेन राजा कुणसो नाम लेन जावा। बरे भ्या। कोनी काई? हा। करण केर छ। काई? आपणे ना काई? चार वाणी, चार अवस्था। वा, वा, वा। कोनी काई? हा। आणि ये अवस्थाती आपणेन नाम घड जावच। जरूर। कारण पाच वाचा छ। वा, वा। कारण अनूर वाच्याती आपणेन नाम घडच। वा, वा। कोनी काई? हा। अवस्था चार छ, उन्मनी अवस्थाती वो घडच। बरे भ्या। कोनी देह चावच, अतिकरण जो देह छ। वा, वा, वा। वो देहेती नाम घडच। कोनी काई? वा, वा, वा। कारण हमनेन केर छ प्यारे भाईयो। काई? आपण तो नाम गातेज रिया, करतेज रिया। पण मन केर छ की बा आपण जको गोरमाटीरो इतिहास, आपणो रामनामेरो इतिहास ई छोड दिने। वा, वा। आणि आपण बाजू बाजू चले जा रे छा। हा। करताणीन हमेन वाटच की बा रामदेव छ बा। वा, वा, वा। रामेन सारी जग मानच बा। हा। कोनी काई? पण रामेपेक्षा सुद्धा नाम दुसरो लिदे, वो नामेती तरगे। वा, वा, वा। कोनी काई? हा। पण रामेनच आपण भगवान मानाचा, रामेन आपण कोनी काई? कारण आपण केर छा वा। की भा भगवान केन केणु आणि देव केणु केणु, कुणसे मार्गेन हम चालणु। वा, वा, वा। कारण मन केर छा। काई? काई केन देवा मानेची रामेना, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। बोल भाई बोल। अरे काई केन देवा मानेची रामेना, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। ए काई केन देवा मानेची रामेना, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। हो, प्यारे भाई, वाईट वाटे, कारण की का? हा। सारी जगेरोच रामदेव छ, मारो छे काई? वा, वा, वा। कोनी काई? हा। भगवाने मा आणि देवे मा फरक छ राजे हो। छ रे बापू छ। कारण केर छा। काई? काई केन देवा मानेची रामेना, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा मानेची रामेना, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। हो। वनवास, 14 वर्षेरो वनवास। वनवासेम सुख छेई बाईन। हा। कोनी काई? वनवासेम सुद्धा सुख छेई। छेनी, छेनी। कारण केर छा। हा। रावणेन मारताणी लायो सीताना। ए वा रे वा रे वा। अग्नि कष्ट दिनो सीता लायो घरेना। ए वा रे भाई बोल। गर्भवती निकळी रामे कना। मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा मानेची रामेन, मरेताणी सुख कोनी दिनो सीताना। रावणेन मारताणी लायो सीताना। वा भाई वा। अरे अग्नि कष्ट देन सीता लायो घरेना। ए वा, वा, वा। अन। मेलो, मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। प्यारे भाइयो, रामायणे माईर वात म कोई बगले माईती काढन कोनी छुटरो। वा, वा, वा। रावणेन जेव्हा मारन लाये जना। बरे ब्या। सीता बरोबर छ कोनी करताणी अग्नि कष्ट दिनो। वा, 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 वा। कोनी काई? हा। अग्निमा बळी कोनी सीता। वा भाई वा। घरे लियायो। हा, लायो, लायो। घरे लाताणी दिटो, एकांते बेसन वात कीदो तो बाई 5 मिनार गरोदर निकळी। वा भाई वा। भगवान, येन काई करणू? वा, वा। अरे काई केन देवा मानेची रामेना। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा मानेची। ए, मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। राम केरो भाई भिया लक्ष्मणेना। ए वा रे वा रे वा। अरे गटला मा लेताणी छोड सीताना। वा भाई बोल। अन बाटो लगाई मारे कुळेना। वा, वा, सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा माने रामेन, मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। हो। वळख लिदो रामेन, लक्ष्मणेन बलाय, लक्ष्मण। वा भाई वा। मार प्रश्नेन उत्तर देर छे। हा। म केरो जको वात मानेरो। वा, वा, वा। ये बाईन लेजोन गटलार माई छोड्या कला। वा भाई वा। कोनी काई? हा। येन गटलाम लेजान छोड्या कला गो। छोड्या। वा, वा, वा। हा। साहेबराव केवळा जाधव, हमार मामाजी सामुती 101 रुपया सप्रेम भेट आवच। आणि तोळाजी लालू जाधव, हमारो मासाजी, उंदूर सामुती 101 रुपया सप्रेम भेट आवच, तरी हम आभारी छा। कारण की का प्यारे भाई, विषय भर खतरनाक छा। वा, वा, वा। कारण कोई काई केवाळ छा। हा। तुम नहीं ज्ञानी, हम नहीं ज्ञानी, क्या कहते हो बात पुरानी। वा, वा, वा। कुंभकर्ण सोया था, उसके नाक में एक गधा गया था। वा भाई वा। अरे काई केव्या पुराणेरी वाते। हा। कोनी काई? बरे वा। येन गटलाम लेजान छोड्या कलागो। वा, वा, वा। जना लक्ष्मण गटलाम लेजान छोड्यायो। हा, गो। कोनी काई? बरे वा। अरे राजसूय यज्ञ कीदो नगरीमा। ए वा, वा, वा। राम मूर्ति करन बसारो बगलेमा। ए वा रे वा रे वा। गुरु समजायो लायो कोनी सीताना। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। अरे काई केन देवा मानेची रामेन। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। गटलाम छोड द्यान बादेमा नगरीर माई राजसूय यज्ञ लगाडो राम। लगाय, लगाय। कोनी केरी, खोताईन रामायण केरी छ। बरे ब्या। कोनी काई? हा। जना वोन गुरु समजाय, अरे बाबा। वा भाई वा। पत्नीरे शिवाय यज्ञ लागेनी। बा, लागेनी कलागो। तू को काय बगर पत्नीरो यज्ञ लगाडेची? वा बाबा। जना कला म सोनेर सीता बणावचून बगलेर माई बसारूचू। वा भाई वा। अरे मूर्तीन बसारो पण जीवत बाईन कोनी लाय रे। वा, लाय कोनी। कोनी काई? म कोनी केरो, पोथी केरी छ। वा, वा, वा। गुरु समजाय वात कोनी मानो। वा भाई वा। काई केन देवा मानेची रामेना। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। अरे काई केन देवा मानेची रामेन, मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। गुरु यज्ञेमा लायो सीतान बलाना। वा, वा, वा। राम अग्नि कष्ट मांगरो सीताना। वा, वा, वा। मार कते ताणी लेयेची इजतेना। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा मानेची रामेन, मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। गुरु यज्ञेमा लायो सीतान बलाना। वा, वा, वा। राम अग्नि कष्ट मांगरो सीताना। वा काका वा। मार कते ताणी लेयेची इजतेना। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। काई केन देवा मानेची। मारे ताणे सुख कोनी दिनो सीताना। हो, हनु जमेनी राम। सीतान लान तोन यज्ञ करणू लागच, न तो हनु पावन वेईनी। वा, वा, वा। सीतान बलान लाय। लायो, लायो। तरी माटी वन कचे का अग्नि कष्ट द। वा। सीता केला, कते ताणी मार परीक्षा लेयची कलावो। वा, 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 वा। अतराव बाईमा वेला पाडो रे। बरे बाबा। कोनी काई, म कोनी केरो, पोथी केरी छ। हा। पोथी अशी घणी प्रकारेरी छ भिया। वा, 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 वा। काई? हा। जना अग्नि कष्ट मांगते बराबर वतय अग्नि कष्ट लिदो, अतय कतराक मार इज्जत दू करताणी। वा, वा, वा। बाई जमिनीर माई चलेगी, हानु पुराण केरी छ। वा, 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 वा। कोनी काई? हा। तो बाईन सुख कोनी दो, इयान आपण देव किया काई भा, हानु मारो केणो छ। वा भाई वा। कोनी काई? हा, वा। देवेपेक्षा वा। भगवान जो छ, ई भगवान निराळो छ। वा, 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 वा। कारण केर छ। काई? प्यारे भाईयो, हा। समाजेन जो आपण दिशा दकाडरे छा, परिवर्तनेर जो दिशा दकाडरे छा, वा, वा, वा। परिवर्तनेप झगडो वेन चाये। बरेबर। कोनी काई? हा। अरे हम तो कशेरो भी झगडो करेन चाले लाग। वा, वा, वा। अब ये भजनेती कधी परिवर्तन वच आपणो? वे, वे। कोनी काई? हा। झगडा चालेवाळो छ, देखला ओर माई काई परिवर्तन वच? वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। कारण केर छ? काई? मारे समाजेन काई काई शिकावोचो, हे कुणसी वाट बतावचो र। वा, वा, वा। हे मारे समाजेन काई काई शिकावोचो। हा। कुणसी वाट बतावचो र। मारे समाजेन काई काई शिकावो। कुणसी वाट बतावचो र। कुणसी वाट बतावचो र। हे अडल्या नंड्यामा भगवान वता गे। वा, वा, वा। हे मंदिरेमा नाक बांधन मत बसो के गे। वा, वा, वा। हे जनसेवा ईश्वर सेवा रा। हे कुणसी वाट बतावचो र। वा, वा, वा। मार्गाचे काठे उचलणे सर्व तीर्थाहुनी श्रेष्ठ तीर्थ. शाबाश। कोनी काई? हा। कारण राज तुकडोजी महाराज केगो। वा, वा, वा। एकी खंजेरी पर, एकी आंगळी पर सारी देश जगागो। वा, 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 वा। कोनी काई? कनाई महाभारतेमा रामायणेर वाते कोनी लखो माटी। बरेबर। तुकाराम महाराज सुद्धा कोनी लखो। कोनी लखो। कोनी काई? गाडगेजी महाराज कोनी लखो। वा, वा, वा। वो सुद्धा केगे आपणेन मातो पटक पटकन बुंबडी मार मारन। वा, वा, वा। तरी हम उंदूर वात मानन, हम मानाचा केर? भाऊ। कोनी काई? जादाशी न बोलणू भ्या, कडी वक लागच। वा, वा। मारे समाजेन काई काई शिकावोचो। कुणसी वाट बतावचो र। मारे समाजेन काई काई शिकावोचो, कुणसी वाट बतावचो र। हे महाराज केरे भिया, महाराज केरे भाया शिवाय ईश्वर छेई। ए वा, वा, वा। भाया केगो जको मानेनी कोई।